सातांतून तूं पुर्तुगालाचो ओ चोऱ्याचो दोनी 13 मिलाग्रीचो तूं पोरगोटना दुसरो नानी हो लाखांनी लोक तुजेशी येता दवरूंक आपली सोपुल्ली मागणी आज तुकाच लागून गोंयकार फेलीस जाल्यात साबार देण्यांनी 1500 शेंगड्यान जल्मलो सोबीत गांव पुर्तुगाल लिस्बोन तुका आपोवणे आयलें जिवीत देवाक भेटोयलें केन्नान दाखोवंक ना तें व्हडपण दोग जाण भावां मोदें व्हडलो आवय बापायन वाडयलो दिवून बरी शिकोवन बापसायबान तुका नेमलो मिलाग्रीनी सांज जालो पुरें जालें तुजें सपन सान फ्रांसीस शावेराच्या फाटल्यान ताच्या पावलांनी तो चल्लो 33 वर्सांचेर तो सोंपलो साक्रिफीस वावर करून कितलो नियाल कोरीत तर एक ओजाप म्हाका दिसता भावार्थाचो पावर ताचे जिवेर आसलो तो वतलो पूण ताची जीब जिवी आसा आख्खो संवसार तोटासलो तातूंत कालत्या उतरांचो देवान जिवेक ताच्या दिला पावोर सांडलेले वस्तू मेवो मेलेल्यांक कोरी जिवो कितलेच दुयेंसांचो दोतोर साबार देसांनी तो भोंवलो भावार्थान जियेलो मोगान मोरोसोर गोंयच्या सायबाची कूड आसा जिवी तशीच जीब सांतांतोनीची ताचेर घालना काय विसर आयज गोंयान नोदोर मारीत तो कितलेच सांज जावन गेले 12 पोसलांच्या फाटल्यान सेवा चाकरी करून मेले सान फ्रांसीस शावेर सांतांतून तुमी उजवाडाचे दोळे सांजुजे वाज पादाग्नेल पाद्री पिवो गोंयचे तुमी मोगरेचे कोळे सोबे माजार कांतार म्हणटा काळजान तान सांतांतोनीक दीन वाचता आयज कोरेंच तुकाच लागून तुजेच लागीन मागून तारवाचें सूख हांव जियेता आयज म्हाका दिलां तोशें दुसऱ्याकूय पाठोय म्हूण तुजेताय मागता मोग तुजो काळजान दवरून दुसऱ्याचो बावाट गोड करून
तुजे ताई विनोती कोत्ता जायना मुटलेले संवसारांत कांय ना फकत मेल्ल्या मनशाक जीव करूंक उपाय ना ही पदवी देवान दिल्या देवाचो गूट देव जाणा तेच पदवेन कोत्ता विजमिता ही पदवी देवान दिल्या देवाचो गूट देव जाणा तेच पदवेन कोत्ता विजमिता